सऊदी अरब पारां स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान खे वधीक $1 अरब मिली विया। सऊदी तरफ़ां 15 अप्रैल ते $2 अरब मिलिया हुआ। स्टेट बैंक जो चवणु आहे त सऊदी अरब खां पाकिस्तान वधीक $1 अरब मिली विया आहिनि। कणिक जी विक्री जी हद ख़त्म करण अहम ऐं तारीख़ी फ़ैसिलो आहे। सीनियर सूबाई वज़ीर शजीला मेमूर चयो आहे त फ़ी एकड़ ते 5 बोरियुनि जी शर्त ख़त्म करण इंतहाई अहम ऐं तारीख़ी फ़ैसिलो आहे। सिंध हुकूमत जे फ़ैसिले सां नंढो आबादकारनि खे सिधो फ़ाइदो मिलंदो। फ़ैसिले सां हारी रंडक बिना पंहिंजे पाइदार सरकारी ख़रीदारी मर्कज़नि ते विकिरो करे सघंदा। हारियुनि जे आमदनी में बहितरी ईंदी। इमदादी क़ीमत $3,500 फ़ी मण मुक़ररु कई ऐं 10 लख मेट्रिक टन ख़रीदारी जो हदफ़ रखण दोस्त पॉलिसी आहे। आबादकारनि खे हिकु ॾींहुं अंदरि अदायगियूं करण शफ़ाफ़ियत ऐं कारकर्दगी जो बहितरीन मिसाल आहे। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप डील चाहे थो ईरान जे सामूंडी नाकाबंदी बरक़रार रखण जो ऐलान। संदसि चवणु आहे त ईरान सां जल्द डील थी वेंदी, पर तकड़ में का वॾी डील न कंदुसि। जेडी वेंस ऐं स्टीव विटकोफ ऐं जेरेड कुशनर अॼु इस्लामाबाद वञी रहियो आहे। ईरान सां जेको मुआहिदो करण वञी रहिया आहिनि त उहो ओबामा जे जोहरी मुआहिदे खां बहितर हूंदो। दुनिया फ़ख्रु कंदी, अरबा ताईं डील न थी त जंग यकीनी आहे। अमरीकी परॾे खाते जो चवणु आहे त इसराइल ईरान विच में ॻाल्हियुनि जो ॿियो दौरु ख़मीस खां वाशिंगटन में थींदो। ॿिन्हिनि मुल्कनि विच में ॻाल्हियूं सफ़ीर जे सतह ते थींदियूं। इसराइल सां ॻाल्हियूं ईरानी मामलनि खां धार आहिनि। अमरीका सरेंडर चाहे थो, पर ईरानी क़ौम ताक़त अॻियां कॾहिं कंध न झुकाईंदी। ईरान जे सदर मसूद पेज़ेश्कियान चयो आहे त ईरान जे अमरीका ते एतमाद न थियण सबबि तारीख़ बेएतमादी आहे। अमरीकी अख़्तियारनि तरफ़ां गैर तामीरी ऐं तकरारी इशारा तुल्क पैगाम ॾियनि था। बाएमानी ॻाल्हियुनि बुनियाद मुआहिदो पूरो करण ते हूंदो आहे। ईरानी पार्लियामेंट जे स्पीकर बाकर कालिबाफ चयो आहे त ईरान धमकियुनि जे पाछे हेठि ॻाल्हियूं कंहिं बि सूरत क़बूल न कंदो। हुर्मुज़ नाकाबंदी ऐं जंगबंदी जे भॼकड़ी करे सदर ट्रंप जो धोखो शिकार आहे ऐं सम्झे थो त हू ॻाल्हियुनि खे हथियार फिटा करण ते मेज़ ते तब्दील कंदो या नई जंग जो जवाब कंदो। गुज़िरियल 2 हफ़्तनि दौरान ईरान पाण खे जंग जे मैदान लाइ तयारु कयो आहे। ऐं कराची में शहराए फैसल मेट्रो पुल भरिसां हथियारबंदनि जे फायरिंग में बदीनवासी डॉक्टर क़त्ल। DIG ॾखण जो चवणु आहे त डॉक्टर रक्षा में पंहिंजे घरवारी सां गॾु वञी रहियो हो। हथियारबंदनि कार में आया ऐं फायरिंग करे फरार थी विया। जवाबदार ज़ाल जो पीछो करे रहिया हुआ। डॉक्टर सारक गुलिस्तान जौहर में खांगी अस्पताल में नौकरी कंदो।